गायत्री बाबा के जवाब दे धीरान काका कि जनता जहान रौरा गायत्री माता होई इने कुंवर जी के समधियाना प्रोग्राम रहे तो यह बात कहले कि हम एगो गाओ तनी तना के तू जवाब दी हो कुंवर जी बोल रहा कि श्री भगवान रौरा जगत के पीते हैं हम गोनी की कुंवर कोमल बास रौरा बक्सर के हीते ई हो जवाब हां उप जवाब मामल है बाकी एगो गायत्री बा निमन गाय गले उहे कहत चल कि हरि गुण गाय के जीवन बना ले हरि गुण गाय के जीवन बना ले माला भेजे कि हम माला पहनाई सतीश भैया हमरा मुड़ा दी जेकर कार्यक्रम बोलो भाई हमने के चौथा महीना ओहु जे एसी लागल बा 22 अप्रैल द्वार पर कार्यक्रम बा ई खाली ना रहले अजीत जी तक कुंवर जी हमार मतलब फिर गोला के इहो बारे बाकी लेट से टाइम है से कि ओदी चबाई का सब से कोन बनू प्रोग्राम में दूसरा दे प्रधान जी के हार्दिक प्रणाम करता हैं सतीश भैया के हार्दिक शुभकामना माला ना दे पन है जब माला है नहीं धनु बुआई बटुल बने वहां के मैं स्वागत करता नहीं जा हार्दिक शुभकामना काहे कोनी प्रभु जी और काम ना देख लेकिन मॉडल कर तरह की पापी हो के पॉकेट मार हो ना आपका अट्रैक्शन लगाओ कैसे हो उनके प्रति न त गणिका एगो बेस्या रहली धनु बास बात देने बहुत बहुत हार्दिक पौ लगी अपना बाबूजी के मुंह आगे राम जी ना देले वाली हां कैसे दशरथी में वो कमी रहे ऐसा ना रहले विधि के विधान कि दूगो बेटा बने दूगो बेटा मोह 14 दिन लाश बसियाल गई रहे अनुराग फिल्म डुमरी लक्ष्मी पूजा कमेटी बरियारपुर से बहुत बहुत पुरस्कार हार्दिक शुभकामना अपना बाबूजी के मुंह में राम जी आगे ना रहले जेकर लइका भगवान आ वो बाप के बड़ बेटा के हाथे मुंह में आगे ना मिलो कैसे वनवास में रहले आ 7 दिन जाए में लागल तीव्रगामी रथ भरत के बुलावे खातिर शत्रुघ्न के 7 दिनों में 14 दिन नाव में तेल डाल के दशरथ जी के लाश बसियाल गए वो दशरथ जी के 15वां दिन अंतिम संस्कार बा आ देखी भक्ति देखले भगवान राम तो एगो नीच जाति के अछूत चिरई जन गिद्ध घर पर बैठ जरा त लोग कहले घर छोड़ दो बेजाय हो गइल आ वो गिद्ध के गोदी में लेके अपना बाबूजी के दर्जा देके अंतिम संस्कार कइले एगो स्वामी लिखदन के गिद्ध देह तजी धरे रूपा 4 बाई के जटायु जी हो गइल तो उनको के तार दहले सबरी नीच जाति के भिलनी रहली अब माई कह के ऊंचा क दहले झूठ बैठ खा के बैकुंठ दे देले इनु हो बड़ी काला जा मिल गई धा सबरी के पैनी सी बड़ी आके खाई के जीवन